लावत हन चांदनी जी से ए बेरा घर छोड़ के लगभग अभी 3 बजता। 3 बजता, 3 बजे के आसपास में मकई के खेत में देखिए नजारा है। देखिए चारों तरफ है, देखा तनी मकई के खेत में आके आई का करत रही हमरा समझ से बाहर बा। इनका से पूछत नहीं हम, चांदनी जी रुआ हई 2:30-3 बजे दोपहर के होता है, पसेना टप टप चुअता। इ पसेना चुअला का मकसद का बा आ काहे रुआ सरे माइल में तनी बताई तो हमरा से। ठीक बा, हम बताओ तनी। हाँ। तो देखिए है कितना मकई रोपल बा, देखा तनी। हाँ। तो एक के चलते ऐनी है जो मतलब बंदर उंदर होकेला ना। हाँ। बंदर बानर उनर। कौन बानर? हई बानर ना होकेला। हाँ। तो उ मकई बहुत तुरेला, हाँ। मतलब मकई बहुत जियान करेला। अच्छा। तो वही से हम सोचनी है नु हाँ। कि हम चला तनी ए बेर खुनी मकईया रखवारी कर ले हम। हाँ। और फिर रीलो बना ले हम। अच्छा, रील बना लेबू और हाँ। मकई रखवारी कर लेबू। रखवारी कर ले। घर के लोग तारा रखवारी ना करी? घर के लोग अगर अच्छा रही तो रखवारी ना करी ताके अच्छा, इतना जियाने होइत। इ सब काम के जिम्मेदारी तोहरे मिलल तो बा। हमरे मिलल बा। और वीडियो बनावे के जिम्मेवारी, कामों के जिम्मेवारी तो सब देखे के पड़ी नु। पसेना के कहतनी तो किसान पसेना खून पसेना बहवाइए के काम करेला। किसान तले खून पसेना ना बहवाई नु तब ले दूर दूर तक जाला लोग, बॉम्बे हाउ बनारस कहाँ जे मतलब है लीले ला लोग उ ना मिली। किसाने के चलते बा नु कि है बढ़िया बढ़िया अनाज खाए के मिलेला, समझ गई नी। तो किसान ना देखेला खून और पसेना, सिर्फ अपन काम देखेला। जब हम अच्छा से खेती करी, अच्छा से मेहनत करी, जो हमार फसल अच्छा होके जो हमार फसल बेचे दूर दूर तक जाए और सब दुनिया का पूरा भारत इंडिया खाए हमार जिए। अच्छा। सब के उचल गल काशी तो तू बड़का महापुरुष बनत रही, कार्यकर्ता बनत अब रही। हम काहे बनतानी, हमार जितना किसान भाइयों बानी, जितना किसान भाई बाप चाचा चाचा जितना अभी बानी उ सब लोग ये करतानी, तो हम एगो काहे बानी। अच्छा ठीक है, बताई। देह तो बुझाता रसगुल्ला जैसन तार भइल बा। अब बताई, किसान के बेटी है वही से भइल बा। किसान के बेटी? हाँ, किसान के बेटी है। आई मकईया काहे तार बढ़ गइल बा? मकईया में विटामिन देवल बा। अच्छा जा, हमरा कुछ समझ दोसर कुछ और समझ में आइल। अच्छा रउआ का बुझाइला? हमरा बुझाइल है मकईया सब जौन सरैया में रोपले बानी है सब एमे के पतवर वो खा गइल बानी का? अब बताई, हम पाता खाई आ चाहे मकई खाई। हाँ। चाहे रोटी खाई चाहे भात खाई। हाँ, मने मोटाइल बड़ा बानी रहुआ। हाँ, तो अब बताई, हमार खुद के खेती होता। रहुआ खुद के खेती होता? हमार खुद के खेती होता खुद के खेती होता मने? अब रउआ का समझता नहीं? खेती मने एगो होता बात के भइल रहुआ खुद के खेती करता नहीं अपना में? हाँ, तो अब हम अपना में ना हम खेती करता नहीं ओमे, रउआ बात के काहे पलटता नहीं? अच्छा ना, हमरा माने कुछ और समझ में आ गल कि रउआ अपना खेत में खुद के खेती करता नहीं। अरे ऐसे न कहतनी, तनी किसानी करे के सीख ली, जे तनी दिमाग और बुद्धि दोनों खुल जाए। अच्छा ठीक बा, समझ गई। तो दोस्त लोग वालों देख सकत नहीं लोग ई कहत रही कि खुद के खेती करता नहीं हम, पूरा हई मकई के रखवारी इनकरे जिम्मेवारी मिलल बा। देख सकत नहीं लोगन, पूरा ढाठा भी कटा गइल बा, ऊपर के खाली बाल बा। बाल अब तुराई या रखाई छिलाई तब ना एकरा के होलसेलर होई, तब मतलब बेचाई उचाई तो पैसा वैसा आई। ठीक बा, चली लोगिन बना रहे लोग हमनी के ब्लॉग में। अगला ब्लॉग रो लोग धमदार ब्लॉग दिखाएम सबनी के।